त जय जोहार संगवारी हो, मोर नया व्लॉग में आप सबके फिर से स्वागत है। अब आज मैं उठ गया सुबह 5:30 बजे मॉर्निंग वॉक करे बर। शाबाश बेटा। अब इतनी सुबह कन उठ के देखे त अतिक 5 बजे कोन ह नहात रहिस हे? कौन है ये लोग? अतना सुबह सुबह 5:30 बजे कोन नहाथे रे दादा? मौत को छू के टक से वापस आ सकते। अउ गली एकदम सुनसान हवे, लाइट मन जलत हे। अब इतनी सुबह सुबह हमर गांव के एक झन महतारी ह मस्त अपन दुकान के सामने ला बहरत बटोरत हवे। अब एती बर पेड़ में बुगुर बुगुर टोनही बरत हवे। अब ए पहाती जुवार के नजारा एकदम बढ़िया है। अब ये दो तीन झन टूरी मन तको मॉर्निंग वॉक करे बर जावत हे। क्या बोला तूने? टूरी मन तको मॉर्निंग वॉक करे बर जावत हे। हरामी हो बेटा। थोड़ा देर वॉक करे के बाद एकदम अंजोर होगे संगवारी हो, अउ सुबह सुबह के नजारा एकदम मस्त लगत हे। ओकर बाद ये दे लटक के झूले के दिख गे मोला, लेकिन आज शुरू दिन हरे मोर मॉर्निंग वॉक के, त एमे मैं नी झूलों, नहीं त मोर हाथ धर लिही ददा। अउ एती हमर गांव के सफेद कुकुर तको मस्त गुद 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 दौड़े ल जावत हे। ओकर बाद मोला दिख गे हमर गांव में एक महिंद्रा थार। नहीं, मैं नहीं मानता। अउ फिर मैं मॉर्निंग वॉक करके अपन घर आ गया हूँ। अउ एती किचन में मोर मैडम ह चाय वाय बनात होही। ये एक दिन उठ के हम देख ले। आज तो मैं तोले पहली उठ गया हूँ। एक दिन उठे में का हो, एक दिन उठ के होशियारी मार, तुम तो रोज के पहले उठ तो ले। तो का होई, हम आज उठे हन। एकदम। आज से शुरुआत, अब रोज मैं सुबह उठूँ 5 बजे। मस्त जोक मारा रे। ओकर बाद में थोड़ा सा मेडिटेशन करे हूँ। अउ मोर कर बॉडी बनाए के दू ठो डंबल तको हे, लेकिन आज शुरू दिन हरे त ज्यादा नी जोसियाऊँ, नहीं तो कांदा ला धर डरहूँ। अउ एती हमर छत में सुखा हे राहेर, अउ छानी में सुखा हे चना, अउ एला हमन छानी में होरा भूंजबो संगवारी हो। अउ एहू तीन राहेर सुखा हे, अउ बाकी ये तीन लाखड़ी सुखा हे। अउ एदे मस्त अभी सूरज निकलत हे, अभी बढ़िया दिखत हे एकदम गोल गोल अउ लाल लाल। ओकर बाद पानी बाटल अउ अपन गाड़ी धर के मैं निकल गेंव लाखड़ी लुए बर। अउ फिर मैं पहुंच गेंव अपन खेत। एदे एक कन लाखड़ी लुए के बांच गे हे, इही ला लूना हे। अउ संगवारी हो, हमर तीन जेला लाखड़ी कथन, ओला कोई कोई साइड तिवरा घलो कथे। अउ संगवारी हो, दू काबा लुए के बाद मैं ह घाम के मारे छइहां में बइठ गेंव अउ पानी ढोंके ल धर लेंव। मैं तो थक गई भैया। ओकर थोड़ा देर के बाद एदे मोर आज के सब्बो लाखड़ी लुआ गे अउ मोर पानी घलो सिरा गे। हेलो गाइस, चना खा लो गाइस, चना। ओकर बाद सब्बो लाखड़ी ला कोच कोच के रपोट के एदे लुगरा के झाल में भर देंव अउ अपन गाड़ी में चिपोट के बांध के मैं निकल गेंव घर जाए बर।